लुत्फ खाली न छॾी छोड़ो भरदी मुश्किल जो लुत्फ सरकार जी सरकार सावल कंबर वारो फकीर तो उस्ताद हुसैन हुसैन साहब हुसैन सरदार जमीला मचाई में छोड़ा असा सब दुआ था तैयार बहादुर भाई थे अल्लाह सामने के जल्दी दो अल्लाह जो वलीलान जी ड्यूटी कयो दींदो दरगाह की सेवाऊं सर हूंदे हिन शहर सां जी ड्यूटी उठो ॾे तो सदाई आबाद हूंदे तोखे घबराइण जी का कोशिश न आहे अहिड़ा वलीला जेके बर में बाज़ारियूं हो